अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आरसीएम म्यूजिक प्रेजेंट भैया के साथ अली छठी माई के घाटे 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 खूबे उड़ावतारी पोखरा के आटे आटे आटे। भैया के साथ अली छठी माई के घाटे खूबे उड़ावतारी पोखरा के आटे। नाही लजाली नाही सदमाली, नाही लजाली नाही सदमाली, धइले बाड़ी बंडल के बांध के। अच्छा ई बात बा। बम बजावतारी घूंघट तान के। भैया के साथ अली छठी माई के घाटे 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 खूबे उड़ावतारी पोखरा के आटे आटे आटे। भैया के साथ अली छठी माई के घाटे खूबे उड़ावतारी पोखरा के आटे। नाही लजाली नाही सदमाली, नाही लजाली नाही सदमाली, धइले बड़ी बंडल के बांध के। अच्छा ऐसन बात बा। बम बजावतारी घूंघट तान के। छोरे छुरा छुरी भौजी घूंघट तान के। जात बादी अपना भसुर से हाथे बजावता दी नाही वो दूर से, नाही जात बादी अपना भसुर से। पहनी के अली सितारा वाला शादी शादी शादी। भैया के पीछे राख सपने या गाड़ी गाड़ी गाड़ी। पहनी के अली सितारा वाला शादी, भैया के पीछे राख सपने या गाड़ी। भैया ते रात बाडे लगे न जात बाडे, भैया ते रात बाडे लगे न जात बाडे। भागे ले कूदी कूदी ठान के। बम बजावतारी घूंघट तान के। प्रेमी देवर संग में बानी। बम तो बम ह छोरा ससमानी, अवधेश प्रेमी देवर संग में बानी। राइटर रवि की विशाल देखी हंसे हंसे हंसे। भैया के नजरी में बात ये धस धस धस। राइटर रवि की विशाल देखी हंसे, भैया के नजरी में बात ये धसे। मुकेश प्रकाश ये बखास, मुकेश प्रकाश ये बखास। हंसे अनुराग वो जान के। बम बजावतारी घूंघट तान के। बिरिया परा का छोरस घूंघट के तान के। भैया के साथ अली छठी माई के घाटे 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 खूबे उड़ावतारी पोखरा के आटे आटे आटे। भैया के साथ अली छठी माई के घाटे खूबे उड़ावतारी पोखरा के आटे। नाही लजाली नाही सदमाली, नाही लजाली नाही सदमाली, धइले बाड़ी बंडल
के बांध के अच्छा ई बात बा। बम बजावतारी घूंघट तान के। पटाखा बजावतारी घूंघट तान के। डाउनलोड कीजिए RCM म्यूजिक ऑफिशियल ऐप प्ले स्टोर से। RCM म्यूजिक के सारे ऑडियो वीडियो डाउनलोड करने के लिए।